त मैं आगे हंव संगवारी हो स्वदेशी मेला, जिहां रंग बिरंग के गैस वाले पान मिलत हवय, आगी वाले। ये देखव, चलो आप मन भी देखव, मस्त। चलो अउ देखावत हंव मैं आप मन ला। त ये देखो संगवारी हो, टूरी मन के रंग रंग के जूता, चप्पल, सैंडल, अउ ये देखो कान के बाली, झुमका, मुंदरी, अउ बरनी, अउ ये गिलास हे, अउ कप हे चाय पिए के मजेदार, अउ लइका मन हे एदे झूला म मगन हो गए। अउ रंग रंग के बैग हे, कपड़ा हवय, हाथ म बुने वाले, सिलाई कढ़ाई वाले। मोला त बहुत अच्छा लगिस हे, आके घूमे हंव त बहुत मजा आइस हे। महूं झूल लंव का? साफ मना कर दिस मोला, कहिथे के झूला भसक जही। वाह, वाह। जावा त तुही मन झूलव। आधा अतना बड़ झूला। ए दे खाली खाली झूलत हवय। ए दे लइका मन कूदत हे, मुहूं ल कुदवा देतिन त का होतिस। झूलव झूलव, तुंहरे राज हे। भैया, अहा बड़ झुमका हवय का? ओतका बड़ झुमका बनेच नइ हे। त हीरोइन मन कइसे अहा बड़ बड़ पहिनथे? मैं तो हीरोइन से मिलेच नइ हंव। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। भइगे, मैं तो फाउराम होगे, मोर पसंद के त मिलबे नइ। रख तोर झुमका ल ददा, दे दुकान म देख लेथंव। दे ल 2 रुपया लगाबे का गा? कोन हस तें हा? थोड़किन तोर मुंह देखा तो। ये तो लेटेस्ट। अच्छा, मुंह देख के 1 रुपया अउ कम करबे? तुरंत, तुरंत 9, 2, 11 हो जा, तुरंत। उठा के थोड़ी भगा दूंगा यार। एल 2.5 रुपया मांग दे बढ़ा के, तबो नी देवत निपोर। ए दई, देख तो दे, बिचारा ल बेचे ल बइठारे हवय। ए ददा, देख तो, ए असली शेर ए का? मैं डर डर। ए देखो संगवारी हो, संगमरमर के हाथी बने हुए हवय, बौद्ध हवय अउ फाउंटेन हवय पानी के झरना वाले। ए मेला म घूमे के तो मजे आ गए। चलो संगवारी हो, अउ आगे आप मन ला मैं ह देखावत हवं। ए दे रंग बिरंग के कालीन हे, किसम किसम के सामान हवय, देखे के मैं ह एकदम हैरान हो गे रहेंव। अच्छा। अउ रंग बिरंग के कप, प्लेट, सामान हर हवय, सब ल ले लेंव, अइसे लगत रहिस। अब दे कप ह बने लगत, कोनो नइ देखत हे, धर लेथंव पर्स म चुपके। किसी ने देखा तो नहीं। मन तो करत हवय कि सब ला एक बइला गाड़ी भर के सकेल के लेग जाऊं, तइसे लगत मोला। ए दई, बारीक बगीचा ल घलाक बेचत हे एमे ददा। ए दई, पूरा बांसे बांस के बने हवय, जानतेन त पूरा बांस के बना डरतेन घर म, त मरोही चूही हवय। बेटा, मन में लड्डू फूटा। यह रंग रंग के चूड़ी कोन ला छांटव, कोन ला पहिनव? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना।